मस्त, बहुत मीठी बोइर हे। अगर आप मन भी मतलब खाना चाहत हो त आ जाहा हमर गाँव। आथन एती अउ वीडियो वगैरह भी अपलोड करथन एती आके, अउ वीडियो शूट भी करथन बहुत झिन मतलब। अउ आन गाँव के मन भी आथे संगवारी हो ये जगह फोटो वगैरह खिंचाए। अउ बता देथन संगवारी हो, ये देख सकत हा पीछे ला, बहुत ही मस्त मतलब सरसों वगैरह लगे हे। ये दे मस्त हरा भरा दिखत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आप सबो झन बर फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गे हंव। अउ अभी सुबह के 10 बजत हवे संगवारी हो। अउ आज हे पूरा मतलब बादल वादल करे हे, त ओतका पता नइ चलत हे टाइम वाइम के भी। अउ अभी फिलहाल हमन नहाए जात रहेन संगवारी हो, त सोचेन कि रास्ता म मतलब अच्छा मीठा बोइर मिलथे, जेला गंगा बोइर के नाम से भी जाना जाथे हमर गाँव में, मतलब प्रसिद्ध हे बोइर ह। त सोचेन एक क्लिप एकरो भी लिया जाए, मतलब एला भी बताया जाए। अउ ढलई वगैरह में हमन चघे रहेन अभी, मतलब बोइर वोइर खाबो करके। त देखा पीछे में टंकी भी बनत हे अउ स्कूल वगैरह भी हे पीछे में। अउ एदे फाइनली बोइर मन ला देखा, बोइर ह बहुत बड़े बड़े हो गए संगवारी हो। एदे मस्त बहुत मीठी बोइर हे। अगर आप मन भी मतलब खाना चाहत हो त आ जाहा हमर गाँव, जोन जानत हो मोला। त संगवारी हो, चला वीडियो में बने रहा। अभी हमन जाबो नहाए, अउ ओती भी मतलब आप मन ला कुछ कुछ बताबो, व्लॉग वगैरह, मतलब ऐसे ऐसे सीन बताबो संगवारी हो, जेला आप मन देख के मतलब खुश हो जाहा। अभी बिना किसी देरी के जाबो हमन। फिलहाल अभी बोइर मन ला देखा, अउ मोर दोस्त भी हे नीचे म, जोन ह अभी बोइर वगैरह ल मतलब खात हे, झारत हे। त देखा, बोइर ह मस्त हे संगवारी हो। अउ एह मीठी बोइर हे, जेला गंगा बोइर कथे। अउ फिलहाल अभी मैं ढलाई ऊपर म हंव, अउ ए डहार मतलब कोठार वगैरह हे। अउ एती देखा, ओदे स्कूल भी हे, ओदे टंकी बनत हे एदे, अउ एदे हे स्कूल। अउ एह रास्ता हे संगवारी हो, अभी ऊपर म हंव, ढलाई ऊपर म। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अभी सीधा चलबो नदिया, ओकर बाद तहाँ नदिया में जाके आप मन से मतलब मुलाकात होही। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। सो फाइनली संगवारी हो, अभी हमन मतलब साइकिल में जात हन नदिया नहाए बर। अउ ए डहार अभी खेती किसानी भी चलत हवे संगवारी हो, कुछ कुछ जगाए वगाए के प्लानिंग भी बनत हे। ए दे ह खड़े हे। अउ एदे डहार भी बारी वगैरह भी हे। अउ एदे आलू वगैरह ल कोड़त हे। त फाइनली संगवारी हो, हमन अभी रास्ता में हन अउ कुछ कारणवश अभी हमन ला वीडियो ला बंद करे बर लागे रहिस, काबर कि माइक के जो तार रहिस वो फंस गे रहिस संगवारी हो साइकिल में। अउ अभी हमन दोनों दोस्त जात हन नहाए बर, अउ पहले से अउ दोस्त मन पहुँच गिन हे जगह, मतलब वीडियो वगैरह बनाबो करके सब दोस्त मन ला बुलाए रहिन। त अभी फिलहाल म जात हन अउ चला, अभी पुलिया भी आगे हन, देख सकत ह पीछे में पुलिया भी हे दे हमर गाँव के। अउ ए डहार मतलब एदे बारी वगैरह भी लगे हे संगवारी हो। देखत ह कतका मस्त हरा भरा भी दिखत हे। अउ ए हरे हमर गांव के पुलिया, जोन ला तुमन ला मैं एक बार वीडियो में भी बना रहे कि हमर गांव के नरवा बोल के। अउ एह कबीरदा के प्रसिद्ध पुलिया ए संगवारी हो। अउ ई में जो हमर टाइम पास होथे, हमन हर शाम के मतलब घूमे वगैरह आथन एती, अउ वीडियो वगैरह भी अपलोड करथन एती आके, अउ वीडियो शूट भी करथन बहुत झिन मतलब। अउ आन गाँव के मन भी आथे संगवारी हो, ये जगह फोटो वगैरह खिंचाए अउ वीडियो वगैरह बनाए भी आथे। काबर कि यह घर ले धुरिहा हे, पहले से त बकबकायल भी मजा आथे ना संगवारी हो इहाँ। हाँ। तेकर पाए के अतकी धुरिहा घूमे बर आथन हमन इहाँ। हाँ। शाम शाम के समझ जा। त देखा, घूमे वगैरह आथन अउ मजा भी आथे संगवारी हो वाजिब म। ए डहार देखा, अभी पूरा मतलब सरसों वगैरह के खेती हो हे। अउ ए हरे नदिया हमन। फाइनली ये जगह तहाँ नीचे उतरबो संगवारी हो, जगह साइकिल ला रखबो। अउ मैं खास करके ये बात ला कहना चाहा संगवारी हो, ऐसे जोन भी लिखथा, ओह प्लीज मतलब मत लिखिया, काबर कि यह देखा सार्वजनिक जगह है। अउ कतका झी बेटी बहिनी मन हमन भी नहाए आथन, त ऐसे गाली वाली लिखना अच्छा नहीं लागे संगवारी हो। त जोन भी लिखे हो एला आके मेटा दिहा अगर मोर वीडियो ल देखिहा त, अउ इसने मत लिखिहा, इसने लिखे हा देखा तो एक ठा सामाजिक कोई है संगवारी हो, आप मन समझ सकत हा। त चला सीधा मतलब हमन तरी जाथन अउ तरी जाके आप मन ल बताथन। तरी म दोस्त मन भी हे, ओमन वेट करत हे हमन कब आही करके, वीडियो वगैरह बनाबो करके ओमन भी देखत रही। अउ अभी चला त सीधा आप मन ल लेके चलथन नीचे। जाल लगाथे कहा थे? देख सकत हा, ये जगह हमन डेली नहाए आथन। अउ ऐसे रास्ता में उतरे लागत हे। ये जगह नहाथन संगवारी हो, डेली के हमन के जगह है। हाँ, ये जगह प्रसिद्ध जगह है। दोस्त मन भी बैठे हे, मन वेट करत रहिन हमर। बहुत ही सुंदर जगह है संगवारी हो, मस्त तालाब पाए, मतलब नदिया में पानी वानी भरे है, बहुत ही सुंदर जगह है। तो चला संगवारी हो, कुछ सीन दिखा लेगत हन आप मन ला, जेला आप मन देख के बहुत खुश हो जाहा। बहुत ही मस्त मस्त नज़ारा है। तो पहली चला, पहली चंग ला बता देथन संगवारी हो। ये देख सकत हा पीछे ला, बहुत ही मस्त, मतलब सरसों वगैरह लगे है। ये दे, मस्त हरा भरा दिखत हे, और ओकर फूल ह भी मस्त फूले हे संगवारी हो, बहुत अच्छा दिखत हे। अब आप मन एती मतलब खेती वगैरह लगिस हे कि नहीं लगिस हे, और का जगह हे, मूंगफली जगह हे कि का जगह हे, ओला नीचे कमेंट में बताहा। हमर एती तो ज़्यादातर सरसों और मूंगफली चलत हे संगवारी हो। चला वीडियो में बने रहा। अभी मतलब खेत वगैरह एती अंदर घुसत हन, और जेती भी देखिए तेती मतलब पूरा सरसों ही नजर आत हे, देख सकत हा आप मन। और एती हे नदिया, ए तो कोने खटिया ल छोड़ दे हे संगवारी हो, ए जगह सुते बा। और नदिया में मछली वछली भी हे। अरे आलू वगैरह भी लगे हे ए जगह। और मस्त देखा सीन ह गजब के हे संगवारी हो, बहुत ही सुंदर। एहर पुलिया देखत हा। तो चला अउ थोड़े आगे बढ़ के देखथन। तो देखा जेती भी आहा, जतकी दूर जहा, पूरा खेतीच खेती है। सरसों वगैरह खेती ज्यादा हो हे संगवारी हो एसो। ये देख सकत है पूरा एक भांवर ही सरसों ही सरसों दिखत है, जतका दूर ले देखिया पूरा सरसों ही नजर आत है। अब कहाँ जाबो? पिकनिक विकनिक मनाए के भी मस्त जगह है संगवारी हो, काबर कि नदिया के मतलब तीर है, ए दे एती नदिया हरे, मतलब पानी वगैरह भी व्यवस्था है। और पिकनिक मनाए बर भी मस्त मस्त जगह है संगवारी हो। अगर आना चाहत हो तो आ जहा। लोकेशन वैसे तो आप मन जानतेच हो। और मतलब डलवा फसल भी मतलब लगत हे अभी फिलहाल, एती तो हनी लगे हे डलवा फसल ह, धान वगैरह के। और वो दे, वो जगह थरहा दिन हे संगवारी हो, चला आप मन ल लेके चलथा, ओला भी बताहा। चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। त संगवारी हो, ए दे देखा पीछे म मतलब धान के थरहा लगे हे, जेला मतलब दूसर दूसर डोली म ले लेके जगात हे अभी। अउ एमा के फिलहाल अभी मतलब ले लेके जात हे, अभीचे गए रहिन संगवारी हो, ट्रैक्टर म आए रहिन मतलब कमिया वगैरह मन। त बस संगवारी हो, वीडियो कैसे लागिस मोला नीचे कमेंट करके बताहा। अउ ऐसे नवा नवा वीडियो मोर चैनल म अभी आत रही संगवारी हो, त चैनल ला जाके जरूर से सब्सक्राइब कर लिहा। बस अतकी कहत हँव संगवारी हो, मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिहा।